आज इंडिया ग्लोबल फोरममध्ये काही महत्वाचे एमओयूज आपण केलेले आहेत त्याच्यामध्ये युनिलिव्हरचा आहे। जो ग्रुप आहे त्याचा जो आईस्क्रीम बिझनेस आहे मॅग्नम त्याचं जगातलं त्यांचं सगळ्यात मोठं जे जी सी सी आहे ते पुण्याला लोकेट करण्याचा त्यांनी निर्णय घेतला त्याबद्दल त्यांनी आपल्याशी करार केलेला आहे त्यामुळे जीसीसी सी मध्ये पुण्याला एक महत्वाचं स्थान या मुळे मिळणार या आहे यासोबत आपण एच्या माध्यमातून जे वेगवेगळे प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेले आहेत त्याच्या फंडिंग टाईपचे आपण आज एमओयू केले चार लाख सात हजार कोटी रुपयाचं फंडिंग हे एम एमआरडीएच्या करता आज उपलब्ध झालेलं आहे याच्यामुळे आपल्या सरकारने जे काही एम एमआरडीए च्या अंतर्गत मेजर सगळे प्रोजेक्ट घेतलेले आहेत याला आता कुठेही फंडिंगची कमतरता राहणार नाही ते मेट्रोचे असो प्राण्याचे असो रस्त्यांचे असो टनेलचे असो या सगळ्या प्रोजेक्टकरता आता फंडिंग आपल्याला उपलब्ध झालेलं आहे त्यामुळे हा जो काही मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आहे ज्याला आपण भविष्यामध्ये वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी तयार करतो आहोत त्याकरता खूप मोठा फायदा आजच्या या एमओयूमुळे या ठिकाणी होणार आहे देखिये uh, in, uh, kind of uh, आज हमने दो एमओयू पांच एमओयू साइन किए है इसमें से एक महत्वपूर्ण है जो यूनिलीवर एक बहुत बड़ी मल्टीनेशनल कंपनी है इनका जो आइसक्रीम बिजनेस है उसका जी सी सी जो उनका दुनिया का उनके लिए सबसे बड़ा जीसीसी है वो पूना में लोकेट करने का उन्होंने निर्णय किया हुआ है और पुना में आ, हमारे साथ उन्होंने इसका जो एमओयू भी किया और इसके आने से जीसीसी की जो इकोसिस्टम है उसको एक बहुत बड़ा बूस्ट पूना के अंदर मिलने वाला है इसके अलावा हमने आ, जो हमारे भारतीय फंड्स है उनके साथ एक एमओयू किया है जिसमें ये हमारे सारे भारतीय फंड्स चार लाख सात हजार करोड़ रुपया एमएमआरडीए को दे रहे हैं एमएमआरडीए के जो प्रोजेक्ट्स है चाहे फिर वो तो रोड्स के प्रोजेक्ट्स हो ट्रेल्स के प्रोजेक्ट्स हो पीने के पानी के प्रोजेक्ट्स हो हाईवे के प्रोजेक्ट्स हो कोस्टल रोड जैसे प्रोजेक्ट्स हो या फ्लाईओवर जैसे प्रोजेक्ट हो सारे के सारे उनके जो प्रोजेक्ट्स है उन प्रोजेक्ट्स के लिए चार लाख और मेट्रो के प्रोजेक्ट्स इसके लिए चार लाख सात हजार करोड़ का आज फंडिंग टाइप हुआ है तो जो नीति आयोग के साथ हम लोगों ने एमएमआर रीजन को 1.5 ट्रिलियन की इकोनॉमी बनाने का एक रोडमैप तैयार किया है उसके लिए जो इन्वेस्टमेंट हमको करनी है उस इन्वेस्टमेंट का आज टाइप हुआ है मैं ऐसा मानता हूँ हिस्टोरिकल इस प्रकार का टाइप हमने किया मुझे ऐसा लगता है कि रिकवरी बढ़ती दिखेगी क्योंकि अब हम लोग टैरिफ का जिस समय अवलोकन कर रहे हैं महाराष्ट्र के दृष्टि से भी कर रहे हैं तो कुछ क्षेत्रों में वो टैरिफ हमें हिट करेंगे लेकिन ओवरऑल इन टैरिफ के कारण एक बिजनेस अपॉर्चुनिटी भी हमारे लिए तैयार हो रही है और हम लोग प्रयास कर रहे हैं कि उस बिजनेस अपॉर्चुनिटी को हम लोग असेस करके उस दिशा में आगे बढ़े और मुझे लगता है कि ओवरऑल अगर हम इसका इफेक्ट देखें तो मॉडरेट इफेक्ट होगा ऐसा इनिशियली तो हमको लग रहा है इसलिए मार्केट धीरे धीरे सुधर रहे देखिये इसमें जो जीसीसी है जीसीसी में तो अच्छा रोजगार निर्माण होगा और बाकी जो चार एमओयू है ये इंफ्रास्ट्रक्चर के फंडिंग के एमओयू तो इंफ्रास्ट्रक्चर में जब पैसा लगता है तो सबसे ज्यादा रोजगार तयार होता बडे बडेप्रमाणे पर रोजगार का निर्माण होतो फायदा होणार नाही याच्यामध्ये सगळे आपले इंडियन फंडर्स आहेत हुडकोनी दीड लाख कोटी रुपये दिलेले आहेत आरईसीने दिलेले आहेत पीएफसीने दिलेले आहेत या सगळ्यांनी दिलेल्या आहेत त्याच्यामुळे आता एम एम आर जेवढे आपले प्रोजेक्ट आहे मग ते मेट्रोचे असो ते टनेलचे असो ते रोडचे असो ते हायवेजचे असो ते ब्रिजेसचे असो ते फ्लाय असो ते अंडरपास या सगळ्या प्रोजेक्ट करता आता एक प्रकारे फंडिंग हे आपल्याला उपलब्ध झालेलं आहे